तो आज के ब्लॉग में निकल गनी सन हमनी के जेसीबी से दुकान पर जाए के रहे। दुकान पर जाए खातिर हमनी के जेसीबी से ऐसे गनी सन कैसे कि काल वाला ब्लॉग में रहुआ लगे ई चीज देखला ही होखे हम कि हमनी के कुछ और भी काम में जाए के रहे। तो देखिए हमनी के जेसीबी के साथे साथे बारिश हल्का हल्का होत रहे तो हमनी के चल देनी सन दुकान पर। और दुकान पे गइला के बाद ई देखी ई बिटुआ और बिटुआ देखी काम में काफी चौकस ध्यान देले रहे और पेंट के कुछ डिब्बा रहलो सन ओकरे के सरियावत रहे। कैसे कि दुकान के पेंट के कुछ आइटम जो रहे उ कम हो गई रहलो सन ओकरे के हमनी के पूरा करत निसन। कैसे कि काल के जौन हमनी के काम रहे उ ओने से घूम के आ गए निसन कहाँ से जहाँ से कि कल वाला ब्लॉग वो लोग देखले रहनी। ओकरा बाद फिर ओकरा समझ में ना आइल उ कहता बिटुआ कि ना तू जाके सरियावा। तो देखी हमू गईनी और पेंट के डिब्बा जौन एने ओने भइल सन साइज बाई साइज उ सब सरियावे लगनी सन। तो दुकान पर काल हमनी के बहुत सारा मेहनत करनी सन और देखिए पेंट के पूरा बारीकी से सब जौन एने ओने भइल सन उ सारा चीज के हमनी के एक जगह इकट्ठा रेडी कर के सरिया के देख के पूरा कौना में के तरह के कब के ई सब चीज रहे उ सब देख के देखिए हम कितना ध्यान से और गौर से देख के ओकरा बादे सरियावत तनी। कैसे कि काल हमनी के काफी फुर्सत में रहनी सन तो भइल कि काहे ना हमनी के पूरा जौन भी चीज बाटे एने ओने भइल ओकरा के रेडी कर लिया। कैसे कि दुकान में सामान अच्छा से दिखेला तबे बढ़िया से बिकेला। तो देखिए हमनी के ई सब सामान सरियावला के बाद काफी जोर शोर से भिड़ निसन तब तक ले आ गइल सन घर से गोलुआ ऋतिकुआ और मंटुआ। तो वो तीनों मिल के देखी सब देखो तारसन कि कौन के तरह के सामान बाटे। कैसे कि डिब्बा सेम रहेला आप कलर के नाम अलग अलग रहेला तो वह चीज ई वेरीफाई करता रसन और देखी जोर शोर से ई सब काम में लागल बड़सन। कैसे कि हमारा ब्लॉग में आज इहो सब शामिल रहसन और वीडियो बाटे वो अपन काम करता तो फाइनली उ ओने से देख उक लेसन। ओकरा बाद हमने के सामान सरियावे लगनी। ई देखी ई हाथी छाप गोद हटे भोजपुरी में हमनी के ई जाने निसन। ऐसे कि हमनी के गांव देहात में अक्सर ही हाथी छाप गोद से फेमस बाटे। तो वो लोग के हाथी छाप गोद चाहिए तो आके ले जाई हमारा दुकान में मौजूद बाटे। और ओकरा बाद हमनी के ई सारा चीज सरियौला के बाद हमनी के चल दे निसन प्रशांत किशोर वाला जन सूरज के रैली में। देखी रैली में जाए खातिर हम फाइनली सब सामान रेडी करने के बाद देखी हमरा से पहले ई सब बढ़ चुकल लसन। ओकरा बाद देखी रैली में गनी सन तो काल वाला सीन तो कुछ देखेबे करनी। ओकरा बाद प्रशांत किशोर जी के ई गाड़ी है देखी यही गाड़ी में प्रशांत किशोर जी अपन पद यात्रा करनी चाहे जौन भी होकेला उ सब यात्रा करनी। हमनी के जेसीबी पर बैठल निसन और फूल से स्वागत भरे फूल नीचे गिर रहे देख सकत नहीं। और ई गाड़ी देखी कितना हाई फाई क्वालिटी के बा। कैसे कि वहाँ के काफी दूर घूमे के बाद तो अगर थक जाए एसी वगैरह में बा अगर थक जाए तो फिर भाषण ना दे पाए लोग के जागरूक ना कर पाए। और देखी वहाँ के जौन भाषण सभा यानी कि सभा स्थल रहे वो में देखी कितना लोग आयल रहे और कितना भीड़ रहे यानी कि लोग जागरूक होता लोग के लागत कि बदलाव जरूरी बाटे। तो यह सब काम काल भइल और ई सब चीज कैला के बाद हमनी के फाइनली वापस चले निसन